कर बाबू खूब बढ़िया से हो नहीं खे बाबा है ना हो नहीं खे बाबा है ना हाँ अरे वो बनिहारी बाबा नहीं हम बनिहारी पर ना बानी हाँ यहाँ के हई यहाँ के चला है हम तो चले न हई परसेंट पर बनी परसेंटेज पर हाँ हाँ चलवा का भइल है रे गुरुजी एक मिनट पैसा मिलल कि ना मिलल मिली मिली हमरा पूछा था मिली गुरुजी रवा शादी रही थोड़ा पैसा सा नहीं के मिलल त ई मारे करे के 4 लाख ए बड़ा या के हमार फर्स्ट बहनी खराब कइले भाई कहीं से रुपया ले आके दे चोरी भइल बा त देख तोरा गांव के लोग मेला में आइल लोग से मांग के दे तोरा देखे जाएगा पड़ी हमारा एरिया के एको आदमी नहीं गया आइलो फिर रोबे गुरुजी हम थोड़ा सा पतियाली और बीपी हाई हो जाए 1 रुपया चोरी भइल बा तो कर जिम्मेवारी हम बानी काहे के हमनी के बानी सो ए बड़ा डिजिटल जमाना आ गइल बा 1 रुपया फोन से मंगाओ के ए फोन पे से रुपया मंगावा घर से मोबाइल ना चलाइले मोबाइलो ना चलावे घर के नंबर याद नहीं हई जुग में एगो बकरी चरावे वाला घास काटे वाला मोबाइल लेके घूमता तू इतना बड़का धनी बनी आदमी होके मोबाइल नहीं खरीद रखले हैं छोटका बाबा हां सुनी ना आ कहो ना अरे का भइल रे चलवा रे रुकी ना गुरुजी तनी राय सलाह वाला चुप हो कौन यस वाले घाट में हमरा देखे के बा एकरा चलते हम समय गमाई दी 1 मिनट रुक जाई बस बेचारे ए नहीं बाबा हां सुनो तानी बोलो जजमान परसेंटेज पर नुबानी परसेंटेज पर बानी एगो काम करी ना 25% 25% एगो काम करी ना का काम कर जाओ जल्दी से हमनी के रुपया दे दियो जजमान एवे देखे बारे में कहता नहीं हां कहल जाओ रउआ के अलगे से हम 20,000 दे 20,000 रुपये के अलगे से दे काहेला ए रउआ के खाए पानी पिए खातिर चाय पानी पिए खातिर अच्छा अलगे से दे तो वो पैसा दिया हुआ 20,000 प्लस में दिया अब दिया ये बारा ना दे तब कब मिली अपना बाबा से हाँ कह के हमारा के हाँ 1 लाख रुपया दिवा दो ऐसा होला 20,000 तहार हो जाई बाबा ना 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 ऐसा ना होई ए बाबा ऐसा ना होले तो हम ये मर जाए बाबा राहुल ए ना होई थरे जल्दी जोन दक्षिणा के रुपया बा जोन पिंडा प्रवल बा ओकर जोन दान दक्षिणा बा जल्दी दो अरे वो तो देबे करे 1.5 लाख रुपया भइल बचवा देखो उ सब दे मारुआ का 20,000 अलगे से दे ए जजमान इतना में ना पहिले लाई देख ली बाबा कोनो उपाय लगे तो लगाई ना कोनो उपाय नहीं खे कर कोनो उपाय नहीं खे हमारे बेरा नगदी रुपया चाहिए तो चाहिए हाँ गुरुजी नहीं व्यवस्था करता गुरुजी व्यवस्था करता छोटका बाबा हाँ लगाई बोधी तनी बतियाई ना का को के 20,000 में मामला नहीं खे फरियाई जात ए चल 40,000 ले ले 40,000 और बाप रे बाप जजमान मुंह के बात छीन ले लो कितना रुपया चाहिए 1 लाख 1 लाख बस 1 लाख अरे कॉलर रहता जजमान हम तो 2 लाख दिवा दे अपना गुरुजी से हमारे पर बड़ा विश्वास न कर ले चलो हम तो 1 लाख में को रहबे नहीं कोनो बात नहीं है पक्का मिल जाई नु पक्का 40,000 मिली नु हमरा हां रो का 40,000 बाबा अलगे से देम बाबा राउर गोड़ धर कर अरे बाप रे बचवा हमर गोड़ ध के हमर विश्वास जीत लेलो हमर मन खुश कर देलो खुश रह बचवा खुश रह खूब खुश रह बचवा ए बाबा अपना स्थान होने हटाई ना बचवा हम बतिया के आवत नहीं कैसन जजमान बतियाई गुरुजी अरे बाप रे बाप गुरुजी मत कही अरे वो पैसा जो दान दक्षिणा वाला बानू हाँ हाँ वो डबल होखे वाला बा डबल होखे वाला बा रे का कहत रे चला सोच बात कहत नहीं गुरुजी तो कैसे डबल होई अरे वो 1.5 लाख के मांग बानू हाँ हाँ वो कहता जो हम 1.5 लाख ना 3 लाख रुपए देवे के तैयार बानी 3 लाख 3 लाख कोह जल्दी देवे के कोह ना यही जो नानू गुरुजी वो अपना घरे जाई ओकरा एड्रेस पता नंबर सब ले लियाई ओकरा घरे पहुंचल जाई आ 1.5 लाख यहाँ दी आ तनी मनी भाड़ा खर्चा लगा के हमनी ओकरा घरे पहुंचल जाई तो हो जाई 3 लाख रुपया देवे के तैयार एकर नाम पता लिख सब के ब्याज लगा के मिली ब्याज लगा 3 लाख रुपया मिली ना जजमान 100 का 5 रुपए का महीना जोड़ के मिली 100 का 5 रुपया रे तो ये हमारा रुपया ना दी तो अपना घरे दी घरे दी विश्वास करी हमारा चला ही नु एकर बात विचार पर गुरुजी हमार पूरा विश्वास हो गइल बा हमारा करे कौन ए छोटका बाबा हाँ। है नहीं तो हां कहल जाओ जजमान ट्रैक्टर के देखे तो चक्का का है नमूना हो कि ना आई देखे तो अखबार में ट्रैक्टर का चक्का का नमूना हो कि ना हां नमूना तो बा आई ट्रैक्टर का वायरिंग वाला तार हो कि ना हां तार हो तो बता दीजिए हम कितना धनी के बनी
ए गुरुजी एक बात पर हमारा पूरा विश्वास बा जन्नी। अच्छा हाँ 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 कहे के मतलब ई बा कि बेचारा के रुपया पैसा तो चोरी हो गेल, केहू चोरा ले लो सब। हाँ अब एकरा ट्रैक्टर के चाका किनल बहुत जरूरी बा। हाँ जैसे चकवा जरूरी बा। जे 1.5 लाख राउर भइल ठीक बा, आ 1 लाख रुपया और ओकरा के दे दी भइल 2.5 लाख रुपया, तू 2.5 लाख ना 3 लाख रुपया ब्याज जोड़ के दी ओकरा घरे पहुंच गइला पर। हमारा घर पहुँचे में लगे 4.5 लाख रुपया और ब्याज लगेंगे होई। ए गुरुजी 4.5 लाख रुपया के बात आ गइल बा। तो 4.5 रुपया लगेंगे तो होइले हो बाबा। 4.5 लाख तो रोवे लोग इनके हो। अब 50,000 उन्हें से आए लोग तो हम अपना तरफ से विदाई करे। चलो मैं आज मस्त हो तोर गई। विश्वास बा हमारा विश्वास बा अरे गुरुजी। हमार तो पूरा विश्वास बा ऐसे कि पश्चिमी चंपारण के लोग बड़ा विश्वासी आदमी हो। सही बात हो, आई बड़ा बढ़िया घर के आदमी बुझाता। सही कहनी गुरुजी। 1 लाख रुपया देवे के बा 1 लाख देवे के बाद ओने घरे गइला पर 5 लाख लेके आओ के बा। एगो काम कर हाँ रुपया रखले बानी होई बक्सा में। अच्छा। ले आके दे दे। हाँ। एकर नाम पता खूब बढ़िया से एड्रेस लिखिए, छोड़िए मत। ना ना